प्रधानमंत्री उषा योजनेअंतर्गत भारतातल्या विद्यापीठांन आपले प्रकल्प सरकाराक धाडिल्ले। पुराय भारतातल्या फकत 24 विद्यापीठांक हे योजनेचो लाव मेळ्ळा। गोय विद्यापीठाक 100 कोटी रुपयाचे मंजूर जाल्यात। देखून विद्यापीठान या संबंधात कार्यावळ जाली। मुख्यमंत्री प्रमोद सावंत, सुभाष शिरोडकार आणि गोय विद्यापीठाचे हेर पदाधिकारी कार्यावळीक हजर असले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी देशात आज वेगवेगळ्या प्रोजेक्टांचे फाउंडेशन स्टोन घातले। तितून PM उषा स्किमीच्या अंतर्गत गोवा युनिव्हर्सिटीक 100 crores of rupees पयली सँक्शन जाल्या। ताचो आज फाउंडेशन स्टोन व्हर्च्युअली तेंच्यांनी घातलो। त्याबद्दल हांव समेस्त गोंयकारांच्या वतीन माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे अभिनंदन करता। उरलेल्या प्रोजेक्टाची सँक्शन आमी 332 crores रुपीसा खातीर प्रोजेक्ट गोवा युनिव्हर्सिटी आनी सेक्रेटरी एड्युकेशनान धाडल्या। उरलेल्यांची सँक्शन जाता तितले बेगिना मेळटली। बाकीच्या एडेड कॉलेजींनी आपापले प्रोजेक्ट धाडचे हाच्या खातीर सेक्रेटरी एड्युकेशन आणि युनिव्हर्सिटी तांकां मदत करीत आसा। तांचे इन फ्युचर अशा पद्दतीचे प्रोजेक्ट सँक्शन जातले। सर ओले आनी गोंयांत आनी प्रोजेक्ट मेळपाचे आहा सगळे जातले। This is a very momentous occasion as far as the Goa University is concerned. This is a significant milestone and this will be written in the golden lipi. I would say that in indelible ink, so that this will never be erased. Before I say something, let me express my deep sense of gratitude to Honorable Prime Minister Shri Narendra Modi ji, Honorable Chancellor of Goa University and Governor of Goa Shri Sridharan Pillai ji, Honorable Chief Minister of Goa Shri Pramod Sawant, Honorable Shri Subhat Shirodkar, and all those who helped us directly or indirectly in achieving this. In fact, with this, I would say that among 26 universities identified from the applications Ministry of Education received, among all those, 26 have been identified to support with 100 crore, that's called Meru Multidisciplinary Education and Research University. One among them is Goa University, so we should be so proud. इंटरनॅशनल त्याच्याबरोबर नॅशनल वॉटर स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट पयर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या हस्ते आम्ही इनॉग्रेट केल्या। बऱ्याच जण इट इज द फर्स्ट ऑफ इट्स काइंड पुराय देशात नॅशनल वॉटर स्पोर्ट्स इन्स्टिट्यूशन आणि दुसरे ना दोनापावल जे आमच्या नॅशनल वॉटर स्पोर्ट्स खूप जणांनी वचून पळोवना आसतलें, मुद्दामून वचून पळोवचें नो डावट। म्हणजे ज्या जाग्याचेर डिग्रीज, डिप्लोमाज आणि सर्टिफिकेट कोर्स दोज आर रिक्वायर्ड, जेका हांवें स्किलिंग म्हटलें पळय न्ही, इट इज दॅट जेका स्किलिंगाची गरज आसा। म्हणजे 12वी जाल्या उपरांतूय बी आपल्याक एका म्हयन्याची वॉटर स्पोर्ट्सांतली सर्टिफिकेट त्या इन्स्टिट्यूशनान नॅशनल वॉटर स्पोर्ट्स इन्स्टिट्यूशनान आमकां मेळपाक शकता। गोवा 365 खातीर विन्सन रोजारियो, गौतमी गांवकार आणि सानिका नागवेकर।